त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हेमकुन्दमृणालाभं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सीकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् पुष्पशङ्काशं तारकाग्रमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् इति व्यासमुखो गीतं व्यापटे सुसमाहिता दिवा वा यदि वा रात्रो विघ्नशान्ति भविष्यति नरनारी नृपाणां च भवेत् दुःखस्वप्ननाशनम् ऐश्वर्यतूलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं ग्रहनक्षत्रजा पीडा तस्कराग्निसमुद्भवा ता सर्वा प्रशम्यन्ति व्यासभृतेन संशया इति श्रीव्यासरचित नवग्रहस्तोत्र सम्पूर्णम्। शाय नमः। ओम देवराजसेव्यमान पावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवतारकं परं नीलकण्ठनिप्सितार्थदायकं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे लटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम्